महादेव संगवारी हो। भगवान शिव के 12 ज्योतिर्लिंगों में ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग चतुर्थ ज्योतिर्लिंग हरय, जेन ह मध्य प्रदेश के खंडवा जिला म विराजमान हवय। संगवारी हो, मैं बताहूँ आप मन ला इहाँ के पूरा जानकारी ये वीडियो के माध्यम ले। हमन इहाँ तक कइसे आ सकत हन अउ इहाँ आके हमन ला कतना खर्चा होने वाला हे अउ कहाँ रुक सकथन, का खा सकथन, ये सब चीज़ के जानकारी ये वीडियो के माध्यम ले आप मन ला देने वाला हन। उज्जैन के बस स्टेशन ले ओमकारेश्वर के दूरी 140 किलोमीटर हे, जेमा आप मन ला 5 से 6 घंटा के समय लग सकथे अउ आप मन सुंदर नज़ारा देखत सफ़र कर सकथो। आप मन अगर ट्रेन के माध्यम से आथो, त उज्जैन में महाकालेश्वर के दर्शन करके ओमकारेश्वर के दर्शन बर सुबह ले शाम तक दर्शन करके उज्जैन वापस आ सकत हो। संगवारी हो, हमन ह पहुंच गे हन ओमकारेश्वर। बात करथन इहाँ रुके के, धर्मशाला अउ होटल 600 से 1200 रुपया के बीच म अच्छा से अच्छा और आसानी से मिल जथे। संगवारी हो, नर्मदा माई के निर्मल और स्वच्छ जल में नहा के ओमकारेश्वर के दर्शन बर चलथन। नर्मदा घाट ह कतना स्वच्छ अउ सुंदर दिखाई देवत हे। हमन पहुंच गे हन ओमकारेश्वर जी के मुख्य प्रवेश द्वार में, त चलो दर्शन बर आगू बढ़थन। संगवारी हो, नर्मदा माई ओमकारेश्वर के चारों ओर ला घेरे हुए हे। ऊपर से देखे में नर्मदा माई ओम आकार में दिखाई देथे, एखर सेती एला ओमकारेश्वर के नाम से जाने जाथे। नर्मदा माई के ऊपर लक्ष्मण झूला बने हे, जेन ह बीचे बीच हवय। एकर ऊपर चल के ओमकारेश्वर जी के दर्शन करे बर जाथे। ए बीच से नर्मदा माई के सुंदर दृश्य भी देखे बर अपन मन ला मिलथे। ओमकारेश्वर जी के दर्शन करे बर 3 से 4 घंटा के समय लगथे, जेमा आप मन जल्दी दर्शन पाना चाहत हो, त 300 के वीआईपी टिकट कटवा के जल्दी दर्शन पा सकत हो। संगवारी हो, आज सावन के पहली दिन हे। बाबा के भक्त मन के भीड़ कतना हे, आप मन देख सकत हो। ज्योतिर्लिंग के दर्शन बर संगवारी हो, आराम से जाना हे, धक्का मुक्की नहीं करना हे, काबर ककरो नुकसान मत होए अउ आराम से अच्छा से दर्शन हो सके बाबा के। भगवान शिव के 12 ज्योतिर्लिंगों में ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग ह चौथा स्थान हे, जे ह ओमकारेश्वर म पंचमुखी रूप में विराजमान हे। संगवारी हो, ओमकारेश्वर के दर्शन के बाद मामलेश्वर ज्योतिर्लिंग के दर्शन करना जरूरी माने जाथे। ओमकारेश्वर मंदिर के सामने नर्मदा मैया के दक्षिण तट में मामलेश्वर ज्योतिर्लिंग स्थापित हे। इहाँ हमन परिक्रमा मार्ग में हन। ओमकारेश्वर जी के दर्शन के बाद आप मन सीढ़ी से आथो, त वहीं से परिक्रमा मार्ग चालू होथे। परिक्रमा मार्ग में बंदर अउ गिलहरी देखे बर घलो मिलथे। परिक्रमा मार्ग ह लगभग 7 से 8 किलोमीटर हे। परिक्रमा ला पूरा करे में 1 से 1.5 घंटा लग सकथे। संगे संग हमर यात्रा ला बहुत खूबसूरत भी बना देथे। ओमकारेश्वर के यात्रा में जो कोई भी आथे, वो नाव में जरूर बैठथे। ओमकारेश्वर के गोमुख घाट से नाव आप मन ला 100 से 50 रुपया में आसानी से मिल जथे, जो नाव वाला ह इहाँ के कहानी भी सुनाथे अउ चार से पांच मंदिर के दर्शन भी कराथे। ये ह ब्रह्मपुरी घाट हरे, इहाँ ले श्रद्धालु मन ह नहा के ओमकारेश्वर जी के दर्शन बर जाथे। हमर परिक्रमा एमेर ले पूरा हो जाथे। ये जगह ह नर्मदा अउ कावेरी के संगम स्थान हरे। इहाँ आके कंकर संकर भी ले जा सकत हो। ब्रह्मपुरी घाट में नर्मदा माई के बहुत सुंदर आरती होथे, जेला भी आप मन देख सकत हो। ये ह हमर पहली वीडियो रहिस संगवारी हो। बहुत जल्द दूसरा वीडियो लेके आहूँ, जेमा कुछ अच्छा दिखाए के कोशिश करहूँ। धन्यवाद। संगवारी हो, ये रहिस हे ओमकारेश्वर ज्योतिर्लिंग के पूरा जानकारी अउ दर्शन।